सेवालाल महाराज की जय। माऊली ज्ञानेश्वर महाराज की जय। ओ, तोन हाक मारू भरोसण मावले गजरा बले। तोन हाक मारू समाजेरी मावले गजरा बले। पगू पडूचून ज्ञान देजो ए। ए समाजेरी मावले गजरा बले। तोन हाक मारू बासरेरी मावले गजरा बले। तोन हाक मारू माउरेरी मावले गजरा बले। शिखरे पाड जोडत आजो। ए रेणुका मारी मावले गजरा बले। तोन हाक मारू आळंदीरी मावले गजरा बले। तोन हाक मारू ज्ञानेश्वरी मावले गजरा बले। बेटी मंडळीन ज्ञान देजो ए। ए ज्ञानेश्वरी मावले गजरा बले। ओ। सारी विश्वेर मालकण, कई चराचरे माई वास करेवाळ चैतन्य शक्ति, नव नाडी 72 कोटडी जेरे माई चराचरे माई वसेवाळ तूची आदिशक्ती आदिमाया। कोण दिवस कैसा येतो कोण जाणितो, आजकालेरो काळमान अलग छ। वर्तमानेर माई हमारे हमारे भिया के वर्तमानेर माई चालरे छा, काळ वेगळो छ। आज खारे छा सवारेर भरोसो छेनी, मनक्या देव छ। देव पायासी गेलो, माझा मी देव झालो। मनक्यार माई देव छ, मनक्याच कोनी के तरसेन पाणी पिरावाळो, भुकेन बाटी करायवाळो मनक्याच। पण मनक्या हनु वागजो, मनक्या असो वागेच के वा भाई वा, जग तोन वा भाई वा कर। सारी जगन हारदे करतो टांडेवाळ तरी कर, टांडेवाळ ना करतो सोतार घरेवाळ कर, घरेवाळ ना करतो सोतार पत्नी तरी तारो कोनी काई गुण गाव। हर वेळे वेळे प तोन आठवण कर, वसो तरी करतवी कर। जेर बाद मर, जेर बाद मरणू तो सेनच, मरणू तो एक निश्चित मरणूच न मरे सारूच आपण जन्मे माई आये छा न मरणूच ठीक छ मेरे भाईयो। पचणू कोई कामेर छेनी। हमाले की हमने ना हमार सामी पाणी आवणू, नी तो मका सुका जारोच, कवडी कळकळच जीवते मनक्यान। सदाई हाळहाळच, सदाई कोनी काई आपणेन कळकळच, जताणू जीवेर माई सीव छ वताणू आपणेन हाळहाळच। जीवेर माईती सीव जर कूदगो तो निवंत हमारे आज मनीराम नायक। आज देव आज्ञा वेगे न 12 दन वेगे, पचमी करो या मत करो, नागोबा देवेन दूध चढावो या मत चढावो, नारळ फोडो या मत फोडो, समाधानच। भजन करो या मत करो, तेरवी करो या मत करो। मर गई आपण तो डूब गई दुनिया, जताणू आपण छा वताणू दुनिया छ। आपण छेनी तो आपणे भाव कोई छे, कोई ज। आज हा कैलार बाल बच्चा आज नवो दन, ऊंचो दन, जेरे माई छेनी कतो जरा दुखेर वात छ। जेर नामेती आपण आये छा, वो आपणे माई छेनी कतो वो एक दुखेरज वात छ, दुखेरो। घरे माई याडी बाप छ तो देव छ, याडी बाप छेनी तो घरेर स्वभाव छेनी। कारण हमार महाराज मंडळी के मंदिर छ, मंदिर ऊंचो छ, 51 फीट छ, 11 फीट छ, 21 फीट छ, पण ऊपर कळस छेनी, मंदिरेर शोभा छेनी। ऊपर कळस तो मंदिरेर शोभा छ, जो घरे माई आई बाप छ तो कोनी काई शोभाच, पण आई बाप जाणूच लागच नी। वो जागेर ऊपर सीट कोनी काई बेटी बेसाणा, बेटान बोडीन बेसणूच लागच। वो चले गे तो मग दुसरेन आणूच लागच मेरे भाईयो। करतानी तो जी जीवनेरो कोनी काई एक घडामोडी छ, जीवन काई एकच आवाळो नी एकच रेवाळो छेनी। मरना से क्या डरता है यारो, मरना तो बहुत खुशहाली है, खुशहाली। बापू रामराव महाराज कोनी छोडी, आपणेन छोडेवाळ। हार तांडेर माई, हार गामेर माई, हार समाजेर माई, हार घरेर माई, ईज बेमारी छ नी, एक दन मरणूच लागच। हमार तांडे माई बी एक मरण पडोच। ओर तेरवी मुण्यां वेवाळ छ, 8 दन छ वराजी। ओर तेरवी हुई न हुई दुसरो एक तयार छ, आजच केर ते मुतनूर तांडेर माई एक कोनी काई हात पग हालारो कोनी, बोलरो कोनी, चालरो कोनी। जिथे आले देवाचे म्हणा, तिथे कोणाचे काय चलना। जत देवेर चालचो तो आपणो चालेवाळो छेनी, ये पर केरी सत्ता छेनी, ये पर कोनी काई विये तो सत्ता फक्त उदकायवाळो छेनी। एन घडोच, एन घडतू आवच, फोडतू आवच, एन बणायच ऊज नी एन ले जाय सारू ओन कोई डर लागेवाळो ज छेनी। करतानी भगवानेन हात जोडू छु। मन आचो वरदान दे दे गुरुदेव डावे बार मेदारा। ए हा, हा, हा। मन आचो वरदान दे दे गुरुदेव डावे बार मेदारा। ए मन आचो वरदान दे दे गुरुदेव डावे बार मेदारा। मन आचो वरदान दे दे गुरुदेव डावे बार मेदारा। ओ, आचो वरदान दे दे गुरुदेव डावे मरमेद, धन्य माय बापा त्याचीच कृपा। एक याडी बाप। आकाश आणि धरती, आकाश याडी छ, बाप छ आणि याडी धरती छ। जू एरे माई एक कोनी काई आकाश आणि धरती याडी छ, जू एक कोनी काई निमते कारण हमारे मनीराम बापू आणि याडी नाम काई छ को। यशोदा बाई जेर बाल आणि बच्चा निर्माण हुए, जेर जन्मेन आये बेटा बेटी, बेटा लार बोडी, बेटी लार जमाई ये तयार वेगे, तयार। जसो धरती आकाश, जसो मेघराजा पाणी छोडच, धरती याडी लाड करच, सारी पृथ्वी ऊपर हारोगार मलक छ। 4 महिना उंदाळो, 4 महिना शियाळो, 4 महिना बरसात। एन बणायवाळो कु बणाय भगवान? नाम पाडो वे कु काई 4 महिना बरसात छ न एक दन, 4 दन झडी लागी तो लोक कटाळ जावच न। के दिने 4 महिना बरसात छ। 4 महिना उन्हाळो छ न 2 दन भरपूर जर तडको मारतो लोक कोनी काई, काई तडको छ कच, डिग्री कतरी छ कच। 4 महिना उन्हाळो छ। 2 दन जर ठंडी मारी संक्रांती महिना तो 4 महिना ओर नाम छ पण 2 दने माई लोक आकड जावच। महिना तो चार ठेराय तू, 4 महिना बरसात पडो तो काई आवाळो छ आपणो? काई आई नी। जो एक निमते कारण याडी आणि बाप छ, एन शरीर निर्माण करेवाळो ऊ छ। मास याडीर छ, हाडका बापेर छ मेरे भाईयो। एनज बणावे तो कोईतरी कारागिरी ऊन पर केरी तरी नजर याडी बापी वेती कणी जीवना निर्माण हुयो छ। कारण कच मन आचो वरदान दे दे गुरुदेव डावे। मन आचो वरदान दे दे गुरुदेव डावे। ए माया मोहनी घाली छ वेडो। ए वा, वा, वा। गोडी वाळन जाळे मा पडो। आहा। आताणी वेडो तू कर। मन आचो वरदान दे दे गुरुदेव। ओ, माया मोहनी घाल दिनी वेडो, गोडी वाळन जाळेर माई पडो, माया बाटी चुरटी काट कलिजा खाए। काचो कळजो खायवाळ माया छ, घर आताच पण घरे माई आजा पंजा दादी दादा से चले गे आपणेन जाणू लागच। घर निश्चित ठालो रेवाळो छेनी, एक एक माई जायवाळा छ, एक एक जाय। एक जाव तो दुसरो निर्माण वेवाळो छ, निर्माण वे। नऊ सागर भरोच पार। वा भाई वा। हे मनाव डुबे न तयार। आहा। हे हात लगा घडी घडी। मन आचो वरदान दे। ओ नऊ सागर भरोच। द्वारिका पाटी राखा। भगवान, जेर छोरा एक नानक्यासो आंगणवाडी शाळा माई जारो छ, ओन कोनी काई आंगणवाडी मा मॅडम मार दिनी छ, लार दिन याडी नानकेरो याडी, म जाऊनी। का जायसी नी बेटा? मन मॅडम मारच, म जाऊनी करन छोरा तळमळे कळकळ गळे तरी रोरोच। जना याडी केरी छ, बेटा, म आज तारे लार आऊचू। जताणू मॅडम लकावच, 9 बजे ती 4 बजे लग तार सोबतेर माई म बेसूचू, तो मॅडम मारच काई म देखूचू के लागो। याडी सोबतेर माई रे बाद मॅडम मारिये काई ओन। जो आपणे सोबतेर माई सद्गुरु रिये तो आपणेन कसे डर छ? सद्गुरु सारिका पाटी राखा, सद्गुरु सारिका पाटी राखा। ए भगवान, आपणो सद्गुरु एक आज हमारे जादव, सॉरी, हमारे आडे मनीराम जी काई किदो न किदो वोनज मालम, देवेन मालम। हम कतराई काई किदो तो वो काम देवाळो छेनी, काम देवाळो छ। ओर कास्ट, ओर इनकम, ओर काई है, क्वालिफाई कतरी छ, कतरी काई न, वो देवेन मालम अन वोनज मालम। ओर क्वालिफाई राज कोनी काई, सारी रात वो वाचिक चालरी छ। वाचिक चालरे बाद ओर मार्क देखेवाळ छ, कोई मार्क नाकेवाळ छ। एम राजा काई कच, सतड़ बतड़ में दो दिन गया, नफा नहीं तो टोटा। एक दन एम मारे सिर पर जमके सोटा, सोटा मारताणी झलेगे, पण आज वेगे 12 दन ओन वेगे, आज शेवट 12 दनेर ऊपर कोनी काई तू हम तार सारू काई किदो न मार सारू काई लाय बा। तोन मेलो मत ना, पण मारे सारू काई लाय, तारे सारू काई लाय, एरो विचार कर, एरो विचार करे रे। आज ई सोपी वात छेनी, परसराम के देणो, मारुती भ्या के देणो, ओन जागाच दे देणो, ई काई सोपा वात छेनी, सोपा वात छेनी। कुछ करणी कुछ करामत, कुछ करम का भाग कच मेरे भाइयो, कुछ करणू लागच। अन काईतरी ओरे सारू देखणू लागच, देखणू लागे। बोलो बालक मारू तू आगा। आहा। गुरु शिवलाल मिटा दे प्यास। वा, वा, वा। बेटे जरी तू आसा मिटा दे। मना तो वरदान दे। ओ बोलो बालक मारू तू आगा। वा भाई वा। गुरु शिवलाल मिटा दे प्यास। आहा। बेटे जरी तू आसा मिटा दे। मना तो वरदान दे। ओ भोळो बालक मारू हाके, गुरु शिवलाल मिटा द प्यास, बेटे जेरी आसा मिटा द। गद गुरुदेव आकाशेती मोटो, धरतीती मोटो, याडी बापेती मोटो, शेती चांदा सूर्याती मोटो, जेर नाम सद्गुरु सारिका पाटी राखा। सद्गुरु एक भगवान छ, सद्गुरु एक भगवान छ, सद्गुरु सारिका पाटी राखा, सद्गुरु बिना सापडे ना सोवी। धरावे ते पाय तो आदी आदी। काई करेर छ आपणे सद्गुरु माऊली सणे माई जावा, सणेर माई। जाहीर। जताणू छोरा शाळा माई जायनी, उताणू विद्या प्रगट वेवा। जताणू सद्गुरु सणेर माई जावानी, उताणू आपणेन कोनी काई देव वाट मळेवाळ छेनी, वाट मळेवाळ। देव ओर पर छ नी याडी बाप वर छ। देव ओर पर छ, याडी बाप वर छ, पण आपण याडी बापेनच कोनी काई याडी मारताणी देवेने ढूंढरे छा है। आ देव ओर पर छ, याडी बाप वर छ, पण कोनी काई आपण याडी बापेन छोडताणी देवेन ढूंढरे छा, आपण देव मळेवाळो ज। याडी बापेर सेवा करेती देव मळच ई वात निश्चित। साधू संत केगे, चार वेद 18 पुराण केगे मेरे भाइयो। बरका बरकान केरे छ, पुंडलिकी याडी बापेर सेवा देखो किदो करताणी आज 828 योग वेगे, विटे पर हुबो वेरो छ, हातकडे पर हुबो विटे पर, नंदी रे काटे पर। हे पुंडलिक भगवान, याडी बापेर सेवा कररो छ न भगवान द्वारका छोडताणी, हरिद्वार छोड, पंढरपूर छोडताणी मेरे भाइयो भगवान भक्ते सारू धाटो धाटो आरो छ, भक्त केरो छ। ए भगवान, भगवान भक्ते सारू कोनी काई धाटो आरो छ न भक्तेन केरो छ मार साम देख, पण भक्त के दिनो म तोन देखेवाळो छूनी, का देखूनी मार के लागो, याडी बाप मोटे छ। मन जन्म दिने छ, याडी बापेती मोटो तू छेनी। तोन विये गरज तो के लागो, ईट पडी छ, म फेक दूचू, ये पर हुबर जो तू। भगवान वटायो, वीट फेक दिनो, ऊपर हुबर गो, आजे बी लगच कोनी काई हातकडे पर हुबो विटे पर भगवान हुबोज वेरो छ। पण भगवान नवो कोनी, नवोज। सुन, याडी बापेर सेवा करेती देव मळच, पण देवेर सेवा करेती याडी बाप मळेवा। हो, एक छोरी पंचमीर पामणी, पामणी चलेगी नागल पंचमी, हमारे आतेर छोरी मच्छापुर वळाय, खंडाळार छोरी। मच्छापुर वळाय, मच्छापुरती पेल पामणी पंचमीर बलालाय, विरेणा बलालायो, बलायर बाद में कोनी काई, पेनार काळेर माई हिंजोळो नाके। आज बी नाकरे कोनी, पण आज पावबंदीच, लकडार पावबंदीच, हर वाते पावबंदीच, लोकूती काम धंदो वेरो कोनी, नकाम हादो कररे कोनी। उंदर उंदरच कोनी सदरो बिचारेन आजकाल। कतराई कर भिया मरमरच, कतराई कर मरमरच। आजी घडी परसेन लोक उठ जावच न कामेन लाग जावच। आजी रातेर 11 बजे लगस काम करच, 2 बजे लगस खाणो खारेच, 4च घंटा सोरेच, केन 12 घंटा रात पण 4च घंटा सोरेच। मोदी सरीको 2.5 घंटा सोरोच, काई वचन काई नको, काई वचन काई नको देशेर। हाळ, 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 सदा हाळाच। जू छोरी कोनी काई पामणी आवगी। पसबीर पामणी आवगी, हिंजोळो हिचले ताणी रेगी, लारेर दन कोनी काई हिंजोळो हिची जन कोनी काई हातेर फोडा पडेगे। याडीन केरीची, याडी, मा जाऊनी केलागो का की मार हातेर से दशा वेरीच, सवार मन काम करू लागच भरपूर, लारेर काळेर वाच। मा जाऊनी। ठीक छे बेटा, तू रेजाव केरी तो आज एकदम रेजो। छोरी काई कीदी, 5 दन पामणी आंग आवगी, जामणावचेर पण कदी टांडे माई फरी कोनी, वदन पसबीर कोनी काई हिंजोळो हिचन लारेर दन टोकणो लेताणी वावडी वेरार पाणीन चलेगी। वाव पाणीन जारी जना नायकण देख लीदो न, ए बेटा तू कनाईची, केर छोरी तू? म धर्मी भियार छोरी केलागो। तू कनाई पामणी तू? मन 5 दन वेगे नानी। कनाई मार घरी म्हणा कोनी आई केलागो। बेस पाणीन जारीच कन बसार लीदी। कन बसारेर बाद में छोरीन पुचरीच, कसेक छ केलागो मचा परेवाळ? उंदूर काई देखेरच, मचा परेवाळ तो आचेच, ज्ञानीच, ज्ञानीच। उंदूर कोई वातेर कम छेनी। तार ससरो तो बापच, सासू तो याडीच, देवर तो भाईच, जटाणी तो भेनच। सेर खबर पूछी, टांडेवाळा तो खुशालच, नायकण केलागो आदो पान खावच न आदो दच न मालक काईच। शेवट पूछच बाई म्हणजे मालक कसो छ तारो? मालक बोलेनी, छ काई समाधान? सारी जग आचोच पण मालक बोलेनी तो समाधान छ काई? जुसेर आपण जर खूप आचेचा, सुंदरचा, पण मायरो गुण आचो छेनी, छ काई भक्ती साधेनी। मन गया तो मत जाने दे, शरीर ना खींचे कमान तो का लागे तीर। मन तो कती जारच पण शरीरेन मत जाय द, तार बालेन धक्को लागेवाळो छेनी, धक्को लागे देवाळो छेनी। मन एक मंदिर छ मेरे भाइयो, मानव सेवा, माधव सेवा। हवाल महाराज मंडळी की मनक्यार माई देव छ, मानव सेवा, मानो तो माधव छ, न मानो तो रावडा बेकाम कोई छेनी कोई। एक छोराती बाप याडी कटाड़ो छ, सासू ससर कटाड़े छ, सोरार पत्नी कटाड़े छ, सोतारो साळो कटाड़ो छ, सोतार जग सारी कटाड़ो छ, सारी जग भांडरो तो भी वाटे कोनी आरो। अन एक छोरा सारी जग रोरो छ, काई छोरा रे, काई हीरा रे करताणी कसी करणी करो छो मेरे भाई, ओसी करणी करा। सारी जग वावा कर वावा ज करे। मी तो हेला रे हेला पाणी वाता वाता मेला, वाता वाता मेला। हात जोडू छू सुंडेवाळेना, पार्वती रे बाळेना। आहा। वजीन मु छू सरस्वती ने। वजीन मु छू सरस्वती। ओ हात जोडू छू सुंडेवाळेना, पार्वती रे बाळेना। आहा। वजीन मु छू सरस्वती। वजीन मु छू गजानन। ए ढेरीवाळा, पेट ढेबरा, कान छातळा, आंकी काजळी, उंदरेप सवारच, माधव कोनी काई भगवान नंदीपच, याडी पारावती वाघेपच न बेटा उंदरेपच। तिनी तिनेप सवारच। मुण्या गणपती आवाळच, गण चौथी, विनायक चौथी। देखो, उंदरे पर गणपती बेटोच, मोरे पर बेटोच, याडी पारावती कोनी काई नवरात्रेर कोनी काई आपण पूजा कराचा, 9 दनेर घट स्थापना मांडाचा। ऊ पार्वती, ऊ वाघे पर बेटीच। भोलेनाथ शंकर आणि हमारे नंदी पर बेटोच। करताणी भगवान तमार महिमाच कळेनी, महिमाच कळे। तमार महिमा कळतो साधू संतेनच कळ, साधू संतेनच कळ। वजीन मु छू संत मंडळीना, भीक मांगो भरो मार झोळीना। आहा। माफी मांगन बोलू भजन, भजन बरोरा। माफी मांगन बोलू भजन, भजन आए हो। हो, हात जोडू छू सभा मंडळीना, भीक मांगू भरो मार झोळीना। आहा। माफी ब्रह्म छबाच देवी देवता छ। माधव सेवा, मानव सेवा, हमार मनक्या छ जकोण माधव छ, याडी छ जकोण पारावती छ। इंदेर बिना देव कती छेनी, देव कती। देव आतच कच, देव आतच, पण देवे सरीक रिया तो देव आतच, नी तो देव आतेती बी उडतानी चले जावच, उडतानी चले। आतेती उडतानी कोनी काई, हमारे टेकडीर ऊपर जातानी मंदिर बांध मेलो हमारे बापू। कोनी काई? आपण ती टाळो खाले ताणी देवदत्तेर मंदिर टेकडी पर छ। कोनी काई भिया, देवदास भिया, रोहिदास भिया, आपण ती टाळो खाले न टेकडी पर। आपण ती टाळो खाले ताणी टेकडीर ऊपर जान बेटो छ। ई टेकडी आजी नाळी न मावरा टेकडी नाळी, आजी हिमालय पाडे टेकडी नाळी। आपणे ती टाळो खाले ताणी वो चले गे तो उंदूर छोडे कोनी, छोडे ज। हमारे बोर तालुकारे माई लिंबा बापू, अरे 12 किलोमीटर चारी वडी झाडी छ न वो जातानी तपस्यारी कीदो, भीमा नायक कीदो जू। पण ओन मनक्या छोडे कोनी, किचड दिटे कोनी, झडी दिटे कोनी, गाड दिटे कोनी, वाट दिटे कोनी। ओ जातानी ओर पिछो पकडे। आज भी कोनी काई आता कतरा मनक्या बेटे छ, ऊ अतरा मनक्या वळखलं छ, ओरकन कुणच शीशी क्याम रावी है मेरे भाईयो। ओ शंकर भगवानेर तीन आंकी वेती कच जू हमारे लिंबा बापूर तीन आंकी छ। एक दृष्टी जर मिचो न दृष्टी जर दुसरं खोलो तो कोनी काई यात कतरा बेटे छ कोण से दका जावच, से दका। ओ अगाध महिमा, उंदूर महिमा जागा छ, संत की महिमा संत ही जाने कच, इतर क्या जाने। आपणेन काई कळेवाळो छ, खाता खाता कदाड, बोलता बोलता लबाड। आपण संसारे माई लबाड छा। संसारे माई बेजार छा, आपणेन काई कळेवाळो छेनी, आपणेन काई कळेवाळो। वजी नमूचू भूमी मातान, वजी नमू चांदा सूर्यान। आहा। तेरे प्रकाश सारी जग। मेरे प्रकाश सारी जग। ओ, वजी नमा भूमी मातान। भेजरा वेंगण पचावाळ तुझी खावाळ आमचा केन। वा वा। कतरा आपण पचावाळ, ऊच खावाळ आपण छा। 18 धान्य निर्माण करेवाळ याडी शक्ती ऊच निर्माण करेवाळ है। एर ऊपर काई कोनी करी आपण। मने माव जो चारसना करीचा पण ओरकन कतरा ताकत छ। पण देर चले की ना अंदर छेनी मेरे भाईयो। है कोई कोई घेर भोग, परबाती घेर भोग आताच लगावाचा। बडग्या जर वेगो तो कळजेर भोग ये परच लगावाचा। ऊज अंगार छ अन ऊज कळजो छ। अन सवार ऊज अंगार छ, ऊज घी छ, अन ऊज लोटा जळेर पाणी छ। पण ऊ केनी, अंगार केनी, कनाई तम कनाई घेरो लगावचो, कनाई सकरेर लगावचो, कनाई मुंडीरो भोग लगावचो, कनाई खरियार लगावचो, ओरकन भेदभाव छेनी, भेदभाव जरी विये, मनक्या, मनक्या म्हणजे मनक्याती भगवान टाळो खाले ताणी आज गुप्त रूपेर माई बेटे छ, गुप्त रूपेर माई। बेटे। पण मनक्या सुद्धा मनक्या छोडो कोनी, छोडो। कोनी। करतानी मेरे भाईयो, वजी नमू जन्म दिने याडी बापेन, दुनिया, 9 महिना 9 दन पेटे वसाय वाळेन। आहा। नाडीरो दूध परले, परले बारो राम। नाडीरो दूध परले, परले आए हो। ओ, वजी नमूचू बेटी जनतान, भोळो बालक मांडू पदर भीख दे दो मन। वा वा। गुरु शिवलाल जो दास। दासले बारो राम। बोलो, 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 बोलो रे आए हो। ओ, तारे आधारे ऊपर सद्गुरु सारी का सारी टांडे जगे जगे माई फरे वे तो हमने सद्गुरु माऊली, मारुति महाराज, परसराम महाराज, तुकाराम महाराज, हमारे यादवराव बेनोई, सारी जगे जर फरेच कत कत से लोक सो जावच न भजनेवाळ जागते चले जावच। हबाल हम आरे जना काई कीधो, पैंट पेली तो मग पाणी लागो, आपको काई करे बा, घरेवाळा केरी काई वेंडे छो तम, नवो दन छ, उपरेती पाणी खन खन छ, तम जाय तयार छो। मग एक मेन कपडा पेरले तो भिया पंढरपुरे माई लिदो छो। वो मेन कपडा पेरन गाडी बेटो नी, आत पैंट कोनी का हेट भिजाय। पैंटेन काढो लुंगी, कवरे माई घालो लुंगी पेरन, इधा हबाल घाटे पर कोनी काई पैंट पेरन आयो छू। तो हासरी तो लुंगी पेरन भजनेन जावच, पण भजनेन छोडो निकला होतो। छंद छ, कसेन लगायो छंद गोविंदा, मन मारो वेगो बावळो। एर माई लार राजाचे पंडित कुता केच, हमार काई बिचाच दरिया में खसखस। हम भी एक दन जावाळ छा, तम रोयवाळ छो। तम रोय जना कोईतरी समजायेन आयवाळ छ, ओर सारू हमार तळमळ छ, हमार तळ। अरे तुकाराम भेनो आचो वेतो रेच कुकाई चलेगो करन राम भिया कळकळ करी, हमारे धर्म भिया तो ज्यादा, हमारे भेनो आचो रे कुकाई चलेगो। ओतरीच वात छ, दुसरो काई छेनी, दुसरो काई। चांदी न लागे, सोना न लागे, न लागे धन आणि दौलत मेरे भायो। काई लागेवाळ छेनी, चांदी लागेनी, सोनो लागेनी। एक फक्त फीस वेगो छ, कशेन वेगो छ? काम बुडा नावळा कसा। हमारे आकाश महाराज आवगे, 4 बजे निकळे घरेती, 8 बजे आता है, सवार सारदन जाव। मनक्या बिचारे गरीब मनक्या, हेटेर झिलकरी गरीब रच, लोक 10-10 हजार देरे छेनी, पण उन कोण काय 1,500 हजार रुपया आईनी। तार मारुती काका, काका लागे छे। घरेम जपरो म लेन भजन। पाणी आरो तू वेणो वेणो ने। खुटा पर बळद रामू करच बाई, कामेर दन छ, एक मनक्या मंगावा कतो 700 रुपया दू आजो कतो आईनी सवार। अतरा काम धंदो छोडताणी जना ये छंदेर माई उतरे गे छा, तो ये मनक्या काई पिसा सारू फररे छे, काई एक नामे सारू फररे छे, नामे सारू। फररे। अरे पैसा तुझे कमावू कैसा, अतरा कष्ट करे तो कोनी पुरो, भजनेर काई पुरेवाळ छ, भजनेर काई पुरे। वाळू। ई कसेन लेवू लागती, हेटेर झिलकरी रीस कोनी, करणू गाडी माई तेल कोनी, काई पेट्रोल पाइप आपणो छेनी, ओन काईतरी गाड़ी चलती है पेट्रोल से, नहीं चलती है पानी से। मत करो दोस्ती गाड़ी से, दोस्ती करो मुझे से मेरे भाइयों। गाडी कोनी काई पाणीती चालेनी, पेट्रोलती चालच, जीवन माई पेट्रोल लागी सारू खर्चा पाणी लच, दुसरो काई लेनी, दुसरो काई लेनी। आज हमारे चले गे, बाप चले गे, जेर कतरी बेटी बेटा, दी छोरा काई? तीन बेटा, तीन बोडी। हमारे पवार नरसिंग भिया, रेवाळो खंडाळा तांडा, येरे सामती 20 रुपया। आडे तुकाराम हमारे बापुरो छोरा, येरे सामती 30 रुपया। तीन बेटा, तीन बोडी, काई बेटी छेनी काई? अच्छा, अच्छा, तीन। छोरी, तीन छोरी। आवडा परिवार छोडताणी आज चले गो तो केवडा मोटो दुःख छे। जे नामेती आपण आता आये छा, वो मनक्या आपणे माई छेनी। ओन 12 दन केरे छा, ओन वेगे करन 12 दन ओनच कोनी हुई, आज बेटे जेर सेर एक एक दन कमी वेगे। बापू मरो जनाती एक एक दन, आता बेटे जेर बी कम वेगे, बेटे जेर बी कम। आपण वर गणित कररे छा ना, आपण गणित मोकळीच छ, आपण गणित मोकळ। आपण बी 12 दन कमी वेगे मेरे भाइयो। विचार करा मेरे भाइयो, क्षणिक क्षणो आची करा विचार, तराव तो भव सिंधु या पार, भव सिंधु या पारे। आयो बामणो जारो रे बा, बागर सुनो रे गो। आवाकी तारीख जाणो रे बा। बागर सुनो रे गो। ए भ्यो, आवाकी तारीख जाणो रे बा, बागर सुनो रे गो। ए आयो बामणो जाणो रे बा, बागर सुनो रे गो। आयो बामणो जाणू रे बा, बा घर सुनो रे गो। आज 12 दन वेगे, घर सुनो वेगो, घर सुनो वेगो। तीन बेटा, तीन बोडी, तीन जमाई, तीन बेटी। ए कोनी काई बेटी कोनी काई बापेती सुनी वेगी, जमाई ससरेती सुनी वेगे, बोडी सासू ससरेती सुनी वेगी, बेटा बापेती सुनी वेगी। बाप केरो छ बेटा छेनी, बोडी केरो छ ससरो छेनी। वडानीच कच नी। हमार जन आकाश महाराज केरे जायचं, आजकाल फुफीच केरी, मन दी बोडीची फुफाच कच। फुफा सगळोच उंदर याडी नणदोई आपण। कतेती आयची बेमारी, काय ना, होतीच हातगोडा दुखरेच। हातगोडा दुखरेच केती कतो। जेन भेनोई केर जोन भ्या जर के दे तो कवडा मोटो पाप छ। सच इतना तप नहीं, झूठ इतना पाप नहीं। सच इतना तप नहीं, सच वात आपण दाब देरे छा, अन खोटे वातेन वटाताणी नाचरे छा, पछ शरीरेर का धिंगानो? शरीरेर धिंगानो वेवाळो छ मेरे भाई, नातो न गातो कतेर काहीतरी आगाऊच केर छा, आगाऊच कर। अरे जय। आयो बामणो जाणू रे बा। बागर सुनो रे गो। ए आयो गोदान रे बा, बागर सुनो रे गो। ओ केरा माडी। केरच बोडी, केरी कोई छेनी। तुका म्हणे तुला सोडविना कोणी, एक चक्रपाणी वाचूनी, हात छडायवाळ।